भाई नूतन आशा मिलेट मिशन दिए भरोसा। चासी भाई को दिए आह्वान मांडिया चाष आनी मिलेट मिशन। चासी भाई माने आपण जानी खुशी हेबे मांडिया आम स्वास्थ्य पई अति आवश्यक खाद्य शस्य। एथिरे अछि लौह, कैल्शियम, प्रोटीन एवं मिनरल्स जहाँकि आम शरीर विभिन्न रोग को रक्षा कवच साजी रक्षा करिथाय आ आमको सुस्थ रखिथाय। मांडिया रे अछि पोषक तत्व खाइले रहिबो शरीर सुस्थ। प्रिय चासी भाई माने आपण मानकर सहयोग एवं मांडिया शस्यर उपकारिता गुण पई मांडिया चाषर चाहिदा को आखि आगरे रखी सरकार ए वर्ष मांडिया चाषर प्रसार निमंते अनेक ब्लॉक को एथिरे शामिल करिसंती। तेबे आज ही जोगाजोग करंतु मांडिया चाष निमंते निज नाम को पंजीकरण कराई नियंतु। मांडिया खांतु सुस्थ रहंतु। दिए केवल मिलेट मिशन। चासी भाई माने आपण जानी खुशी हेबे केन्दुझर जिल्ला रे डीएमएफ तरफरु मांडिया चाष निमंते चासी भाई माननकु विभिन्न प्रोत्साहन राशि जोगै दिया जाउछि। मांडियार सघन कृषि निमंते प्रथम वर्ष हेक्टर पिछा 6500 टका एवं एकर पिछा 2600 टका प्रोत्साहन राशि जोगाई दिया जाउछि। ठीक सही परी सघन कृषि निमंते द्वितीय वर्ष हेक्टर पिछा 4500 टंका एवं एकर पिछा 1800 टंका प्रोत्साहन राशि मिलुछि। सेही परी मांडियार सघन कृषि निमंते तृतीय वर्ष हेक्टर पिछा 3500 टंका एवं एकर पिछा 1400 टंका प्रोत्साहन राशि जोगाई दिया जाउछि। अरे शंभू भाई, अरे भगिया भाई एपटे कुआडे
ବିଲ କୁ ଯାଇଥିଲି ଭାଇ, କହନି ବିଲରେ ତ ପାଣି ନାହିଁ, ଚାଷ ଆଉ କେମିତି ହବ? ବିଲରେ ପାଣି ନାହିଁ, ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ କରୁନ। ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ? ହଁ, ଆରେ ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ ପାଇଁ ଏଥର ଓଡିଶା ମିଲେଟ ମିଶନ କେତେ ପ୍ରକାର ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଆଣିଛି ଜାଣିଛ? ସତରେ? ହଁ, ଆରେ ଗତ ବର୍ଷ ପରା ମୁଁ ନିଜେ ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ କରିଥିଲି। ହଁ କି? ଆମ କେନ୍ଦୁଝର ଜିଲ୍ଲାରେ DMF ତରଫରୁ ଆଉ ମିଲେଟ ମିଶନର ସହଯୋଗରେ ଆଚ୍ଛା। ସଘନ କୃଷିରେ ମିଳିବ ମାଣ୍ଡିଆ ଚାଷରେ ପ୍ରୋତ୍ସାହନ। ଓହୋ। ଧାଡି ରୁଆ ଧାଡି ବୁଣା କଲେ ମିଳିବ ମାଣ୍ଡିଆରେ ପ୍ରୋତ୍ସାହନ। ହଁ। ଆଉ ତା ଛଡା ମାଣ୍ଡିଆରେ କେତେ ଉପକାରୀ ଗୁଣ ଅଛି ଜାଣିଛ ନା? କଣ କଣ କହିଲ? ମାଣ୍ଡିଆରେ ବହୁତ ପ୍ରକାର ଔଷଧୀୟ ଗୁଣ ଅଛି, ଯେମିତି କି କ୍ୟାଲସିୟମ, ପ୍ରୋଟିନ, ହେଲା ଏଗୁଡା ପୁରା ଭରପୁର ଭାବରେ ଅଛି, ଯୋଉଟା କି ଆମ ଶରୀରକୁ ନିହାତି ଦରକାର। ଏଗୁଡା ଆମେ ଖାଇଲେ ଆମ ଶରୀର ସୁସ୍ଥ ରହିବ। ବିଲରେ ତ ପାଣି ନାହିଁ ଭାଇ, କେମିତି ଚାଷ ହବ କହିଲ? ଆରେ ତମେ ଜାଣିନ କି? କଣ? ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ ହଁ। ସବୁ ଜମିରେ ହେବ, ଓହୋ। କମ ଜଳସେଚନରେ, କମ ଖତ ସାରରେ, ହଁ। ଆଉ ଜୈବିକ ଉପାୟରେ ଯଦି ତମେ ଚାଷ କରିବ ତାହେଲେ ସେଠି କୌଣସି ପ୍ରକାର ରାସାୟନିକ ଜିନିଷ ମିଶିବ ନାହିଁ। ଆରେ ବଢିଆ କଥା। ହଁ, ଯୋଉଟା ଖାଇଲେ ଆମ ଶରୀର ପୁରା ହୃଷ୍ଟପୁଷ୍ଟ ଓ ତନ୍ଦୁରୁସ୍ତ ରହିବ। ବାହ ବାହ ବାହ, ତାହେଲେ ମୁଁ ବି ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ କରିବି ଏବେ ଆଉ। ନିଶ୍ଚିତ, ଜଲ୍ଦି କର। ଆରେ ଆସିଗଲାରେ ମିଲେଟ ମିଶନ, ଚାଷୀର ହେବ ମଙ୍ଗଳ। ମାଣ୍ଡିଆ ଚାଷ କରିବା ଆମେ, ଲାଭ ଏଥିରେ ପ୍ରବଳ। ହଁ।